सुना के? हाँ। मैं जाऊँ खेत में। फिर उड़ै चालना था रे। तो फिर सांझ नै चाल पड़ांगे, इब्बे जरूरी है? सांझ नै तो वार हो जाएगी पागल, इतने तो जलवाए हो लेगा। तो इब तो कोन जा सकदा मैं, पाणी का वार सै। एक आधी बार काम नै छोड़ भी दिया करो, मेरी खातर इतना भी नहीं कर सकते? जब पाणी नहीं लगाऊंगा तो नू बता, दाणे कुकर होंगे खेत में? ठीक सै, आपको तो सारी बर का यो ही काम सै। मैं तो कदे टोक के देख ल्यूँ, चाहे मन्नै घरां जाणा हो, चाहे किमे सामान खरीद के ल्याणा हो। हाँ, तो कोई बात कोनी, तू एक काम करिए, बाट देख लिए, मन्नै मामन मिल गया ना, तो मैं उसनै कह आऊँगा। तो अगर ना कहो तो फिर काल कर लियो ना उस काम नै। यार, वार आज का है तो काल कुकर लगा लूँगा पाणी, तू ही बता। ठीक सै। दूसरे के भरोसे छोड़ के आऊँगा, ठीक सै? आ जाऊँगा। के भी थी दूरी। बेटी। हाँ माँ। ये काम अब सर के होया करैं, आड़ै चौक में बैठ के ना करया करिए श्रृंगार। गाल में आणिये जाणिये देखैं, बता के कहवेंगे। माँ, मैंने गेट बंद कर राख्या है, अर जे कोई आवेगा तो एकदम बेरा लग जाएगा। किसे का भरोसा कोनी, गां की ढाल टक्कर मारैं सीधे गेट कै अर भीतरे पावैं हैं। इब अंदर लाइट भाग रही, बता अंधेरे में क्यूकर तो मुंह कै लगा लूं। चलो कोई बात ना बेटी, फिर आगे तै ध्यान राखिए। अर उसनै देख ले ना गुंजन नै, कितनी दुखी हो रही सै वा। के देखा माँ उसनै? ए, वा उड़ै जाण की कहती, वो टिंगर जांदा कोनी। देख। राज रे, ए राज ए। हाँ माँ। उरै नै आ भाई एक बै। हाँ। अरे वो टिंगर तो जांदा कोनी इसी बहू कै गेल। जो उसनै जाणा सै तो तू चल्या जा, एकली जागी वा। कड़ै सै? अरे उनकै कुआ पूजन रह्या नी लड़के, उड़ै जागी। तू चल्या जा बेटा गेल। माँ, या भी किमे कहण की बात सै? मैं तो तैयार सूं, बढ़िया टेंट में रसगुल्ला खाऊंगा अर एक आधी हरी भरी देख लूंगा। देख लिया माँ, अर फेर तम न्यू कहो हो कि तम दोनों लड़ो हो। चिड़ावै तन्नै, क्यों चिढ़ रही सै? किते नहीं यो परी देख कै आंदा, या बैठी रै एक परी, इसनै तो संभाल ले, मारूंगी बीजणा कड़ में। तो कब सी जा है मेरी भाभी? जागी वा, तैयार होण लाग रही है, दिख हो ली होगी, बूझ ले उसनै जाके, जा। बूझ लो जाके, अर फेर शाम नै आओगे ना उल्टे, यो सिलेंडर भरवा लाइयो। अर वो जोड़े देवा रखे मन्नै उस तै, किमे पीसे दे दिए, उस पै धर के दे देगी वा। अच्छा रे, या तो बड़ी खुशी की बात है भाई। हाँ, पक्का आवांगे, के बात होगी? ठीक सै। सुणै है के? हाँ। रामफल कै पोता होया सै, तन्नै बेरा पाट्टी? अच्छा, इतने साल में? खूब सुणी राम नै तो उसकी। न्यू थोड़ी होए सैं बाळक, वो बाबा नहीं है जोड़ीनाथ? हाँ। उसके दर्शन करके आए थे, उसका आशीर्वाद लग गया सै। अच्छा, या तो बहुत बढ़िया बात सै। फिर स्याणा, मैं एक बात कहूँ थी तन्नै। बोल। अपणी बहू खातर भी बूझ ले नै। सुण ले तो भगवान की तै लाग जा ताळा कै ताळी। कै साल हो गए इसकी, किते ना सुणदा राम। तो कोई बात कोन्या, तू अर मैं चाल पड़ांगे, गैल या बहू चाल पड़ेगी, उड़ै दिखा ल्यावांगे बाबा के कह सै। और के, के बेरा के आंट लाग रही हो, सौ बात हो, कोई घर की दिक्कत हो, कोई बाहर की हो, तन्नै बेरा सै, आजकल ये ओपरी पराई भतेरी चाल रही हैं, किते चौक चाक में पां आ रहा हो, बाबा सै तो बता तो देगा। सारी बता देगा, बहुत बड़ा ज्ञानी सै वो तो। उस बात का तो बेरा, पर मन्नै न्यू ना बेरा था अक बाळकां की भी दवाई दे है वो। ठीक सै, न्यू कर। हाँ। काल तैयारी कर लिए, बहू नै कह दिए, चाल पड़ांगे। हाँ, करूँगी बहू तै बात मैं। देखां भगवान सुण ले तो मालिक। के कहो थे बाबू? बेटा, मैं न्यू कहूँ था, मैं अर तेरी माँ बाबा जोड़ीनाथ कै जावां हां, बहू नै म्हारी गैल भेज दे, उड़ै दिखा ल्यावांगे, किमे दिक्कत हो रही हो। किसी बात करै बाबू, बाब्यां नै भी कदे बाळक दिए हैं के? अरे, कई बार आँख की चूटी भी लाग जाया करै, सारे किते के दिखा लिया। ठीक सै, तो तम ना मानदे ना, तो एक काम करियो, मन्नै डॉक्टर तै अपॉइंटमेंट ले राखी है, पहले उसतै बात कर ल्यूँ, फिर ले जाइयो इसनै। बेटा, छोड़ दे इन डॉक्टरां के चक्करां नै, बड़ा सिद्ध बाबा सै वो, देख जाणते बाळक हो जाएगा। बाबू, ये डॉक्टर साइंटिस्ट न्यूए कोनी बैठे, इननै भी डिग्री ले राखी है, वो भी देख ल्यो। अर रही बात बाळक की, भगवान देगा ना, जद्दे होगा वो। ठीक सै भाई, तम अपणी आळी भी करके देख ल्यो, पर मन्नै तो पोता पोती चाहिए किमे भी खिलाण खातर। मान लो ना बाबू की बात। इब रुक जा, डॉक्टर धोरै चालांगे पहले। मान लो बात, तेरे ढाई चावल न्यारे रह्या करैं। ये गैल क्यों लड़ण लाग रह्या सै? जा, दिखा ले फिर। ठीक सै, तड़कै जाके आऊंगा, आज कोनी जांदा। तो बीच में क्यां तै बोल्या कर रहा है? तो मैं बोलण लाग रहा था ना। वो अपने बड्डे हैं, अर बड्डे कदे अपना बुरा कोनी होण देवे, भले की सोच के कही है। ठीक सै, चाल पड़ांगे उड़े भी, पहले तड़के डॉक्टर के चाल। चलो। डॉक्टर साहब, रिपोर्ट आ गई? हाँ भाई, थारे दोनों की रिपोर्ट तो आ गई। ये इनकी रिपोर्ट है, ये तेरी। इनकी रिपोर्ट तो है नॉर्मल। इसी रिपोर्ट के अनुसार तू कदे बाप नहीं बन सकता। डॉक्टर साहब, और किते चेकअप करावां? भाई, किते करवा लिए, रिपोर्ट तेरी यही रहनी है। तो डॉक्टर साहब, कोई दवाई, इलाज, कुछ तो होगा डॉक्टर? देखो जी, साइंस की दुनिया में इसका कोई इलाज है नहीं, बाकी भगवान कुछ भी कर सके है। उजड़ गई मेरी दुनिया रे मेरे। यो राम तो जमा गेल पड़ लिया, बारिश भी ना थमदी। अरे मैं के मुंह दिखाऊंगा, हैं? किसने के बताऊंगा कि मैं बाप कोन बन सकदा? कौन कहे आप बाप ना बन सकते? मैं माँ ना बन सकती? किसी बात करे तू? स्याणा, सही तो कहूँ हूँ। लोग तो मन्ने ताने मारेंगे कि मैं माँ ना बन सकती। यार, मेरे कारण तू क्यों सुनेगी? कमी तो मेरे में है। हम जीवन साथी हाँ, तो दुख भी आधा आधा बांटण के साथी हाँ। आप चिंता मत ना करो। अरे यार, आज नहीं तो काल गाम राम ने तो बेरा पटेगा, ताने मारेंगे लोग। कौन बताओगा? कौन के बताओगा? ये रिपोर्ट रही अपने धोरे। रिपोर्ट? इब कोन्या रिपोर्ट। आप चिंता मत ना करो, इतना मैं आपकी गैल खड़ी हूँ ना, इतना आपका कोई कुछ नहीं बिगाड़ सकता। जिंदगी से जंग जीत लेंगे हम। पट्टा से डाले, लाइट आ रही है। क्या में खो रही है तू? क्या है मतलब? अरे डिम्पल। हाँ माँ। बेटा, थारा दिक्कत के है उस बाबा के ले जाण में इसे बहू ने? हाँ, मन्ने भी बता दो। बाबा धोरे जाण का कोई फायदा कोनी, सब किमे खत्म तो हो लिया। मतलब, के कहना चाहो तू? मतलब, मैं माँ नहीं बन सकती। ए बावली बेटी, किसी बात करे सै? हाँ, भगवान पर भरोसा होना चाहिए। ना माँ, भगवान ने तो सारा भरोसा तोड़ दिया और सारी उम्मीदां पे पानी फेर दिया। इसी किमे बात कोनी, सुनागा भगवान। क्या किसी की गऊ काट रखी है? जीजी, तम टेंशन क्यों लेण लाग रहे हो? बढ़िया ते बढ़िया डॉक्टर के दिखावांगे तमने। अर आजकल किस चीज का इलाज कोनी, सारी चीजां का इलाज हो जा है। बता तो दिया रजनी, सारे डॉक्टर ते इलाज करा लिया, आ ली रिपोर्ट, कुछ कोनी हो सकता। भगवान ने मेरी जिंदगी में अंधेरा कर दिया, अंधेरा कर दिया। बावली ना होवे घणी, ठीक सै? समझ में आई? सुनेगा भगवान, चिंता ना करे तू, तन्ने उस बाबा के लेके जाऊंगी। माँ, हमने किते कोनी जाणा, हमने म्हारे हाल पे छोड़ दो। यही तो बात सै ना, तम पहले ही हार मान के बैठ गए, तो फिर आगे तो के होगा? जा, इसने ले जा, नहर में कटवाऊंगी। जा, चल, आराम कर ले तू, और चिंता ना कर माड़ी सी भी। क्या कहो थे, बोल लो इब। मैं कहूँ था, घणा गलत काम नहीं हो गया यो? काम तो गलत ही होया, लेकिन कर के सके है, अपने हाथ में है भी क्या? भाभी बेचारी कितना दिन तै आस लगाण लग रही थी कि हाँ, मेरी भी गोद हरी होगी, पर भगवान ने और की मंजूर है। देखो, होना वही है जो किस्मत में लिखा गया, लेकिन फालतू टेंशन लेने का किम्मे कोनी होवे। तो भाभी तो कति टूट रही है, ना कुछ खाती ना कुछ पीती, और बस कमरे में बंद रहे है। तो इब क्या करे, समझा के देख ली, माँ ने भी समझा दी, उसके समझ में नहीं आंदा। तो थोड़ी कोशिश और करके देख ले, उसके साथ रह, कदे कुछ कर ना बैठे, यो भी तो वह है। किम्मे कोनी करे, और वैसे भी कोई भाभी भाभी गेला थोड़ी बनी है या बात। के बेरा कितनी लुगाई है इसी जिनका बालक कोनी होंदा, तो इन्हों थोड़ी कि अपनी जान दे देगी। अच्छा, जो माँ ना बन पावे ना, उसके दिल ते पूछ के देख, उसके कितने अरमान टूटे हैं। अरे मन्ने बेरा है सारा, मैं भी एक औरत हूँ, समझ सकूँ हूँ इन चीजां ने। तो फिर तू इतनी आसानी से किस तरह कहण लग रही तू? देख स्याणा, जे अपने माइंड में गलत थिंकिंग लेवेगा तो गलत ही होवेगा, अर जे अच्छा अच्छा सोच के चालेगा तो के बेरा राम जी अच्छा कर दे। वाही चीज मैं काल तेरी भाभी तै समझाण लाग रही थी। मैं तो भगवान तै या दुआ करूँ हूँ, म्हारी गोद हरी करे ना, तो पहला बालक उन्हें दे देंगे। अच्छी बात करे है। क्यों, गलत बात कह दी मैंने? नू अपना बालक थोड़ी दिया जा है किसे तै स्याणा। चल मान लिया भाई, खिला लेगी, नू तो उसे का ही है, घर में रहेगा तो। मैं अपना बालक किसे तै ना दूं, लेकिन अर वैसे भी मैं तो एक के बालक करूंगी। तू इतनी मतलब क्यूकर हो सकै है? अर नू बता, काल नै या कहाणी तेरे गैल हो जावे। मेरी गेल कर दो तम, मतलब तम मेरे दुश्मन सो या मेरे आदमी हो? एक तो प्यार तै बात कर ले। प्यार तै बात करण लाग रही हूँ, थम अपने लफ्ज देखो पहले, तम के बोलण लाग रहे हो, ठीक है? दूसरे इंसान तै फिर दोष दियो। बस। हाँ। आग बबूला होकर चाल पड़ी। रजनी, आ जा नै। आगी जीजी। के बात है, तू भी मंदिर जागी के आज? हाँ, क्यों, मैं क्यों ना जा सकती? ना, वो तो दरबार ऐसा है, उसमें फकीर तै लेकर राजा तक सब आ सके हैं। मानने वाले के लिए सब कुछ, और ना मानने वाले के लिए तो कुछ भी कोनी उस मंदिर में। फिर अफसोस तो इस बात का हो रहा कि लेट समझ में आई है तेरे, जे पहले समझ लेंदी तो ज्यादा अच्छा रहंदा। कोई बात ना, फिर इब कौन सा वार होगी? इस लीली छतरी आले ने सबकी झोली भरी है, के बेरा मेरी झोली भी भर दे। जरूर भरेगा, जे तू याही आस लेकर जागी, अपने मन में सच्ची भावना भगवान के प्रति रखेगी ना, तो सब किमे अच्छा होगा। बस कदे भी किसी के बारे में ना बुरा ना सोचिए, अच्छा अच्छा करती चली जाइए। देखिए, तेरे साथ भी सब किमे अच्छा अच्छा होगा। तने बेरा है, देवकी माता की सात संतान मार दी थी कंस ने, लेकिन भगवान ने उसे माँ बनने का सुख जरूर देना था। देख, जदे तो अपने आप उसकी कोख तै जन्म लिया उसने, तो तू भी याही आस रख अपने मन में, एक ना एक दिन तेरी भी कोख जरूर खुलेगी। माँ का दिल, माँ का दिल। मौसा, घणी चिंता ना करो। देखो, इसमें ना तो थारे बस की बात है, ना मेरी बाहण के बस की बात है। या तो भगवान की देन है, ज्यूकर रखेगा, नू रहना पड़ेगा। अरे, हम तो सोचते कोना इस बात के बारे में। ये भगवान की मर्जी है बेटा, उसके आगे किसकी चाली सै। बाकी अरमान तो म्हारे भी थे, बालकां की आंगली पकड़ के उन्हें खिलावां। मौसा, अरमान तो सबके हो हैं। मेरी माँ भी नू सोचे थी, ले छोरी का सुथरा दिन हो जाएगा, बढ़िया छुछक दे के आवांगे, खुशी का दिन आओगा। पर या बात सुन दी ने, मेरी माँ के तो गोड्यां का सत लिकड़ गया कती ए, अर 2 दिन बुखार रहा। बेरा ए ना बेटा, कुण से जन्म के कुण से कर्म स्यामी आ रहे सैं। हमने तो किसी का बुरा भी ना करया, हमेशा भलाई ए करी सै लोगां की। मौसा, ये भगवान है ना, अच्छा आदमी की परीक्षा लेवे है, अर नू देख्या करे कितनी एक सहन कर लेगा, कितना एक दुख ने सहन लेगा। ठीक है, अर कोई बात कोनी, नू बताओ, म्हारा पड़ोस में ने दो बालक थे, अर दोनों बालक ने समझण जोगे थे, भगवान ने प्यारे हो गए, ये माँ बाप क्यां के सहारे लाग ज्यां? लेना देना सब ऊपरला का हाथ में है मौसा। फिर या परीक्षा म्हारे भाग में लिख रखी थी के? कै साल हो लिए संदीप, परेशान से हो रहे हैं। ऊपर ते बहू की हालात देखां हां तो कोन्या भाई, कालजा भीतर ते पाट पाट के आए जा सै। मौसा, या बात तो सही है। एक बार भीतर बैठा, ओड़े भी लोग वाए बात है, जिकरा चला दे, के जवाब देवां, शर्मिंदा होके उठना पड़ा है। पर उन्होंने कोनी सोचदे, ले, इनका गेली के बीत री है, यो जिकरा ना करो, हैं, स्वाद लेने के हो हैं। ठीक सै, जो होना था सो हो गया, इब के रागड़ गावांगे। भाभी। हाँ। ल्यो आपके सेब। ले दे। और के, हफ्ता में 3 दिन बरत राखो हो, तो इब सेब भी नहीं ल्याऊंगा? सही है भाई, भाभी ने सेब ल्या ल्या खुआओ है, मेरी खातर किमे नहीं है। या तो मेरी लाडली भाभी है, ल्या के दूंगा। पर एक चीज तो लेणा भूल गया ना। के? मन्नै नू कही थी सूट ठा ल्याइए रितिका ताईं। ओहो, कोई ना, दुबारी चला जाऊंगा। ना, इब तो रहण दे, काल चले जाइए। मैं तो पाणी का गिलास मांग लूं, वो भी कोनी ल्याके दे। अर इस खातर दुबारा भी आनी जागा, वो भी सूट ल्याण। भाभी तो मेरे तै 100 काम बताओगी ना, तो 100 के 100 करूंगा। और बता। भाई, मन्नै तो के बताणा है, थारे दोनों देवर भाभी की बात सै। रोटी घाल दे। घाल दे भाभी। अर नू बताऊं, किमे चटपटा किमे लेके आणा है? ना, बस जलेबी ले आइए शाम में। ठीक। मिट्ठे की लाड़ी, डट्या कर। वो स्नैक्स आया करें ना, ये भी ल्या दूंगा। हाँ, भी। ठीक सै। मैं रोटी खा लूँ। मन्नै नू लागे है, भाई कै किमे दिक्कत तो नहीं हो रही है? मैं भी कोन्या। एक भक्ति ऐसी चीज जगत में, भक्ति ऐसी घालिए माई की बेटी। जगत में, भजन करे उन्हें बैदी के। प्रणाम बाबा। प्रणाम बेटा। माई की बेटी, मन्नै चून कोनी चाहिए था, थोड़ा दूध चाहिए था। ले आऊं बाबा। माई की बेटी, किमे उदास दिखे है, के बात सै? कुछ बात कोनी। बात तो बेटा किमे सै ही। ये माथे पे लकीर दिखण लाग रही साफ साफ। बस बाबा, इस घर में बाळकां की किलकारी नहीं गूंज रही। उदास ना हो माई की बेटी, उस भोला भंडारी पे विश्वास राख, सब किमे ठीक होगा। ले बेटा प्रसाद, और घाल दे थोड़ा दूध बेटा, भगवान सब भली करेगा। एक भक्ति ऐसी चीज जगत में, भक्ति ऐसी चीज जगत में, भजन करे उन्हें बैदी के। हरि कीर्तन गाए जाते यो मैल गात में के भी के। संतोष बराबर धन कोन्या, संतोष नहीं उड़ै होसे भी के। के सोचण लाग रहे हो? कुछ ना। लगन में नहीं गए? अरे कोनी जी करा था मेरा, बाबू रात चले गए। बाबू रात चले गए तो फिर आप क्यों ना गए? मेरा कोनी जी करा था जाण का। अर तन्नै बेरा है, मैं इस दुनिया तै अलग रहणा चाहूँ, कोनी रहणा इस गाम समाज में मन्नै। क्यों? नू कद ताईं दुनिया तै डर डर के मुंह छिपाता बैठा रहेगा घर में? यार, तन्नै सारी बातां का बेरा है, मेरे इतनी भड़क रह जा है। क्यां की भड़क रहे हैं? माँ आपकी गेल्या कोनी, अक परिवार आपके साथ में कोनी? अरे गेल्या तो सै। तो फिर समाज की चिंता क्यों करण लाग रहे हैं? खोखले समाज आळे ही, इनके मुंह में तो जो भी आओगा ना, ये वो ही बांट देंगे। अर इनकी बातां दिल पे लेगा तो फिर किस तरह काम चलेगा? अरे तो के करूं, किसे नै बेरा पटेगा कि मैं बाप नहीं बन सकता। मन्नै कह दी ना कि इस बात का बार बार जिक्रा ना करया करो। वा बात आपनै बेरा, मन्नै बेरा है। यार, दिल में तन्नै बेरा है, यो के ले रही है? यो प्रसाद है। इब एक बाबा आया था, वो देके गया। संग संग चलूंगी मैं बन के बसंती पवन, अपने गम मुझे दे दे। चलो, फिर और लो। ओ मेरे सजन। हाँ गुंजन। हाँ भाई। देख ले, मैं दोबारा आ लिया 15 दिन भीतर है, पर जब तू के कहो थी, 2 दिन रुक जा भाई, मैं आप आ जाऊंगी, पर ना तन्नै आण का नाम लिया है कोनी। अरे भाई, फिर घर का काम तो देख कितना हो जाए है, किते डांगरां का, और किते फिर कुणबा भी तो बड्डा है मेरा। और मैं नू चाहूँ मेरी दरानी पे इतना वजन पड़े नहीं काम का। और पीहर में तो बेटी जब जाया करे, जब किमे वाणा ठाणा हो। और वाणा ठाणा हो नहीं, और फिर तू जाओ नहीं ओड़े, हैं? ए बावली, नू बता, माँ का एक हफ्ता बुखार चढ़्या, डॉक्टर ने मलेरिया बता दिया, जब भी कोनी आई मिलने। हूँ फोन पे चार चार पे बात करया करदी तू। आए काम में मैं भी दुखी होया, पर तन्ने तो इसे काम कर दिया, तोड़ के बगा दिए। भाई, तोड़ के थोड़ी ना बगाए से। मन्ने के अपनी माँ की चिंता कोनी होती? मैं क्यूकर जाऊं? ये मेरी माँ, मेरा बाबू अर मेरा परिवार, सब किमे आड़े तो है। और फिर माँ ने नहीं कही थी कि बेटी, म्हारे घर ना लड़काण की जरूरत नहीं है, अच्छी बिच्छी आ जाइए, ना तो खबरदार म्हारी देहली पे पैर टेक दिया तो। फिर तू राजी खुशी हो रहा है, ठीक सै। हमने भी बेरा यो परिवार बढ़िया है, ठीक है। अर लेण आया था मैं, नू कोनी ले तू बैग ठा के चली गई। भाई, के बताऊं तन्ने सारी, तेरा जीजा टेंशन में रहे है, भीतर भीतर घुटे जा है, चिंता करे जा है। मैं नाटूं, इतनी चिंता ना लिया कर। मैं उसने छोड़ के आऊँ कोन्या भाई, जब वो कती दाऊं ठीक हो जाएगा ना, फेर आऊंगी। इससे पहला मेरे तै मेरा घर बार छुट्टा कोन्या। चलो ठीक है बेबे, मैं वो मौसा तै मिल लूं और जाऊं। ठीक सै भाई। जीजी, के बात होगी? उल्टियां तो लाग रही है, डॉक्टर के लेके चालूं के? माँ! हाँ। देखिए दीदी का क्या हो रहा? क्या हो गया ये? के खाया था? कुछ ना माँ। किमे खा लिया होगा उल्टा सीधा, कुछ ना के था। माँ, तम जल्दी तै जल्दी जीजी ने डॉक्टर के लेके चालो, मैं जेठ जी पे फोन करूँ हूँ इतने। ए, कित तै फोन करण की जरूरत ना है। क्यों नहीं है फोन करण की जरूरत? काल ने किमे हो गया ना, म्हारे पे कोनी देख्या जां, चल। मैं ठीक सूं। तू ठीक कड़े है, तू उल्टम सुल्टा हो रही। माँ, मैं माँ बनने वाली हूँ। देख, हैं? के कहा दीदी, एक बार दोबारा बोलिए, बोल जल्दी। माँ बनने वाली हूँ। ये गुंजन है? सच्ची बात सै? हाँ। हे भगवान, चोखी सुणी मेरे लीले तंबू वाले। माँ। आज तो वा खुशखबरी दे दी जिसकी कदे जिंदगी में उम्मीद भी ना थी। हाँ, अर एक बात है माँ, लोग बालक होने के बाद मिठाई बांटे हैं और हम आज इसकी मिठाई बांटेंगे सारे गांव में। ठीक सै बेटी, भगवान ने खुशी दी है, संभल कर रहिए थोड़ी सी, और काम धंधा का हाथ लगाने की कोई जरूरत नहीं सै। हाँ, सारा काम मैं अपने आप करूंगी, ना तो वजन ठाणा तन्ने और ना बेड पर तै नीचे पैर धरना। हाँ। माँ। आज तो तेरी या ड्यूटी हो रही है माँ, जाके बेड पे बैठ जा। हाँ। उड़े रोटी मिलेंगी, उड़े पानी मिलेगा, बस सिर्फ तन्ने एक काम खातर उठना है, नहाण खातर। हाँ। और बस माँ ऑर्डर मारना है बैठ के कि मन्ने या चीज खानी है जीजी, या चीज बना के दे दे। हाँ, फिर मेरा पोता भी तो मेरे पे ऑर्डर मारेगा, दादी जी मन्ने दुकान पे लेके चलो। हाँ। और मैं सब तै बता दूँ इतने, ठीक है? हाँ, ठीक। भगवान ने आच्छी सुन ली बेटा इब तै। बाबू, कसूती सुनी, मेरे तो यकीन भी ना हो रहा। अरे यकीन वाली कौन सी बात होगी इसमें? बेचारी हफ्ते में 3 दिन तो व्रत रखा करती, गीता पढ़ा करती, कदे ना कदे तो भगवान ने सुननी थी उसकी। बाबू, मैं तो पूरा डीजे बजवाऊंगा। कोई बात तो कोन्या, सारे रंग सा पूरे करिए। ले। क्यां का डीजे बजवाओ हो? छोरा, खुशी वाली बात सै के? के खुशखबरी है, मन्ने बता दो। अरे तू बाप बनने वाला सै। मैं? अरे बाप? हाँ। हाँ भाई, प्रोग्राम की तैयारी कर ले। अरे मैं तन्ने कहूँ, हलवाई तै भी कह्या, इसा प्रोग्राम करूंगा, गाम खड़ा खड़ा देखेगा। के हो गया? कुछ ना, शरमा गया होगा। हाँ, क्योंकि इतने दिन बाद खुशी आई है ना। और अपने यार दोस्तां ने कह दिए, दारू दूरू का कोई प्रोग्राम नहीं होगा। ना बाबू, देख, थोड़ा थोड़ा तो चल लेगा, एक आधा एंजॉय होना चाहिए ना। ठीक सै, तो कैंटीन में तै मंगवा दियो पाँच छह बोतल। इब के जरूरत है राम के नाम जपण की? क्यों? इब तन्ने जो चाहिए था, वो मिल तो गया। अच्छा, आपने बेरा पाट गया, तो फिर मैं अपना कर्म करना थोड़ी ना छोड़ूंगी। सही कहा है, तेरे कर्म तो घणे बढ़िया हैं। देख, तू माँ बनण आली है और मैं कदे बाप नहीं बन सकदा। तो मालिक ने बढ़िया कर दिया ना, अपनी सुन ली। ये सारी कृपा भोले भंडारी की है। कौन सा भोले भंडारी की, नू तो बता दे। के मतलब? मतलब तन्ने कोन बेरा? किसी बहकी बहकी बात करो हो आप। तू मन्ने साची साची नू बता दे, यो बालक किसका है? मैं आपने विश्वास नहीं दिला सकती, अगर आपने ना यकीन है तो। तू बताऊं को ना? हैं? चुपचाप बता दे मन्ने, यो किसका पाप ले अंडा है? हाँ। हैं? बता। अरे ओ, के करण लग रहा है बेशर्म? थोड़ी बहुत शर्म सै के ना? खड़े हो। चले जाओ उरा तै। ले भाभी। के बात होगी भाभी? कुछ ना थे। तो गिट्टी क्यों हूसण लाग रहे थे भाई? तेरा भाई नू सोचे है कि यो बालक किसे और का, जबकि मन्ने बेरा और मेरे भगवान ने बेरा, यो बालक मेरा और इनका है। यो तो सबने बेरा है कि यो बालक थारा है, पर या गलतफहमी। तो मैं इस गलतफहमी ने क्यूकर दूर करूं? वो नू सोचे है कि मैं बच्चलन हूं, पर देवर, तन्ने तो बेरा तेरी भाभी का, मैं पाक हूं, मैं पवित्र हूं, मेरी कोई गलती नहीं है, कोई गलती नहीं। कोई गलती कोनी भाभी, बस रो मत ना, रो मत ना, रो मत ना। इस चीज का है मेरे धोरे इलाज, आप टेंशन ना लो, रो मत ना, तो तबीयत खराब हो जाएगी ना बात ना। लिकड़ अड़े तै। छोरे। ये पकड़ तेरा बैग। के बात रे? मैं कोनी राखूं इसने। क्यों कोनी राखे? थमने बेरा कोनी, या माँ बणन आली है। फेर माँ बणन आली तो गुनाह कर दिया इसने। बाप मैं कोनी, बेरा कोनी किसका गंदा खून ले रही है। क्यों खामखा की बकवास करण लाग रहा है तू? सही जो भी करण लाग रहा है, गलत करण लाग रहा है छोरे। मैं सही करण लाग रहा हूँ, इसने मेरी आंख्यां दूर कर दो। इसको पाड़ देने का था, डट जा धरती पे यो। हाँ, पाड़ दे। अर देख के है यो रास्ता पड़्या, चली जा अड़े तै। कित चली जाऊं मैं? इस घर में सात फेरे लेके आई थी। तू अपने दिल तै काढ सके है, पर मैं नहीं तने। मन्ने तो तू भगवान मान्या था, पर भगवान कहण के लायक कोनी तू। अरे मन्ने कोनी बणना भगवान, तू जांदी रह अड़े तै, अर ना मन्ने तेरी जरूरत। क्यों जरूरत कोन्या? अरे मन्ने इसा के कर दिया? एक कमी तो बता दे मेरे में। मन्ने अपना रिश्ता निभाण में कोई कमी राखी के? हाँ, राख दी कमी। तन्ने जो प्यार मेरे तै कोनी मिल्या, वो राज तै मिल्या, समझी? डिम्पल, के बोलण लाग रहा है? हैं? जो बोलण लाग रहा हूँ, सही बोलण लाग रहा हूँ। थारी देवर भाभी की रंगरलियां इस घर में चालण लाग रही, मन्ने बेरा कोनी। जेठ जी, मुंह संभाल के बात करो। थमने भरोसा हो या ना हो जीजी पे, मन्ने इन पे पूरा भरोसा है, ये ऐसा कोई भी काम कोनी कर सकदे। ए बावली बेटी, तू भी मेरे की ढाल अंधेरे में है। जद इस गंदी सोच की लुगाई ने मैं घर तै काढण लाग रहा हूँ। चुप, बहुत बोल लिया है। या मेरी माँ बराबर है और तू इसके ऊपर लांछन लगा रहा है। देख, ले पकड़, या डीएनए रिपोर्ट सै और यो बालक तेरा ही है। बस राज, और कुछ मत ना कहवे। मन्ने हमेशा इस इंसान की सच्चाई दाब कर राखी। इसका राज किसे आगे कही नहीं कि कदे यो बदनाम ना हो जा। राज? कौन सा राज बेटा? यो राज बाबू, कि यो कदे बाप नहीं बन सकता। और कमी मेरे में नहीं थी, कमी तो इन में थी। मन्ने तो धक्के तै अपने सर बदनामी ले रखी थी, ताकि लोग इनके ऊपर कलंक ना लगावें, इन्हें ताने ना देवें। हमेशा चुप रही, सबकी सुनती गई, पर मन्ने उफ तक नहीं करी। अर जब मेरी बारी आई तो मैं धक्के देके बाहर काढ दी। मैं गंदी लुगाई होगी, मेरे दामन पे दाग लगा दिया। क्यों? मेरे तो नू समझ में कोनी आंदा, फिर यो सब होया कुकर? ऊपर आले के सब किमे हाथ में है। जो एक राजा ने रंक बना सके है, तो एक बांझ ने माँ क्यों नहीं? अर इस देवी ने तो इतनी पूजा पाठ करी ही, उसका फल तो मिलना ही था। अर या बिचारी तो बांझ थी भी ना, कमी तो तेरे में थी। अर फेर देख, ऊपर आले ने के करया, अर तू इसके ऊपर थू। तने वा बात सुन रखी है बेटा, ना जाने किस रूप में आके नारायण मिल जाए। बहू का बेरा ना कौन सा कर्म इसके आगे आया सै। अक देख, इसकी भक्ति ने तेरी सारी बीमारी दूर करवा दी। इस बात ने यो के जाणे है। हाँ बाबू, मेरे याद आई, अपने दर पे एक बाबा आया तो था। जब मैं चून घालण गई ना, तो बाबा नाट गया कि ना बेटी, मेरे दूर डाल दे। और जब मैं बाहर गई ना, तो बाबा गायब हो गया। बापू, वो प्रसाद दे के गया था और वो मन्ने इनते भी खुआया था और मन्ने आप भी खाया था। बेटा, हो ना हो, वो भगवान का एक और रूप था जो हमारे दर पर आया अर तने आशीर्वाद दे के चला गया। हाँ बेटी। मन्ने माफ कर दे, जो मन्ने तेरे बारे में इतना गलत सोचा। सच में औरत की सहन शक्ति बहुत ज़्यादा हो है, मर्द पै नहीं। मन्नै एक छोटा सा इंसिडेंट देख्या था और उस तै तेरे पर शक कर बैठा। मन्नै माफ़ कर दिए, दोबारा ऐसी गलती कद्दे कोनी करूँ। इब बेरा लाग गया, लुगाई की सहन शक्ति कितनी हो है। वा दुनिया की भी सुणे, अपणे धणी की भी सुणे अर सासू सुसरा की भी सुणे। अरे तन्नै सुणी है के? हैं? तन्नै तो इके चरण धो के पीणे चाहिए। माफ़ कर दे बाबू, गलती तो मेरी ही थी। चलो, जो हो गया सो हो गया। इब उसनै भूल के अपणी नई जिंदगी की शुरुआत करो। इस बहू का ध्यान राखणा सै आज तै, समझ में आगी? ठीक सै माँ। अरे उठा बैग। राम राम जी सारा नै। वीडियो थामी नै देख ली, इसमें हमी नै के दिखाण की कोशिश करी है भाई। देखो, सच में औरत में सहनशीलता इतनी ज्यादा हो है कि भाई मर्द तो बराबरी भी नहीं कर सकता। वो हकीकत में सच्चाई भी है कि जैसे औरत बच्चा जन्मै है तो इतना ज्यादा गुणा उसका दर्द होवै है कि अपणा तो हल्का फुल्का हो जा ना, अपणे पै वो सहन कोनी हो, लेकिन एक औरत उसनै भी सहन कर जा है। औरत ऐसे ऐसे राज छुपा जा है अपणे अंदर जो आप ही कोनी छुपा सकते। डिम्पल में कमी थी, उसनै खुद में कमी बता के सारे लांछन, सबके मतलब ताने खुद सहया करदी वा, लेकिन कदे फूटी कोनी। अर जिब बात उस पै आई तो 1 मिनट में डिम्पल नै गा दिया, बोल्या जा तू बदजलन है। अरे यार, वो न्यू कहा करै कि भक्ति में शक्ति होया करै, उसनै देणा हो ना तो वो के बेरा किस हाल में किस तरह दे दे। विश्वास तो करो। अरे जाण खातर मैं तैयार हो ली हूँ। हाँ, विश्वास तो करो यार कम से कम। अक भाई भगवान भी है इस दुनिया में, भक्ति तै बड़ा कोई कर्म कोनी, उस पर लागे रहो, वो अपणा आप सुण लेगा। भाई, इसमें हमी नै एक चीज दिखाण की कोशिश करी है, अक भाई ऊपर आला पर विश्वास राखो, वो सबका भला जरूर करेगा। जय हरियाणा, जय भारत।